थाइना मतम अमदा यामना इंगना चिकना लेजबा खुल अमा लेरमी खुल असिदा लेबा मिपुम खुदिंगमक सुबा नोंबा यामना कन्नरमी चाबा थकपा वात्तबा मसा यामना नानबा खुंगंग अमसु ओइरमी अदुबु खुन असिदा मराइबक थीरबा इमुंग अमदी यावरमी इमुंग अदुदा मियोय अहुम खक लei अमु अमदी मागी नुपी बिना मचा नुपा थौबा अमु थबक सुबदा लाइबक थिबा थौदोक अमदा मखुत यावखिद्रे मसासु यामना सोनबना सुबा नोंबा ngamlamde मागी नुपी बिनाना अंगंबा थबक सुदुना युम पुरमी थौबा यामना अंगांग ओइरी अदुना ममा बिनाना यामना वाना इमुंग पुबना चराना मतंग चारगा हिंजै थौबा मतंगी मतुंग इन्ना पाखंग फारे मपा हेना सोंजिनबना लायेंगनबा पैसा थौबसु थबक कन्ना सुरमी ममादी युमदा येन गानु लोइबा हिंखोलदा पोचै थाबा तौरमी थौबा सुबा नोंबा यामना तलमदे मीना ngamdaba सुबा तनबा थबक फावबा तौरमी मीना हेक येंगबदसु वांग चावना मगुल लैना फजबा हाइबदु ओइ पिकलिङैदगी मी लाइसु किरमदे अदुना मपागा ममागना यामना पाखचै थौबा मागा हौमिनबा ममानबा सिंगा कया पुंदे मोइनसु पुनिंगलमदे सेटपा चाबा फंगदबा हाइबदु ओइबगी अदुना थौबा यामना पेलमदे नोंगमा थौबना मपागा ममागदा थंगनना लेबा खुलगी चिंग अमदा उ यानबा चटके हाइरमी बाबा इमा स्वाइदा थबक सुबसे सेन थुमे पंगफंगदे सुफम सुकया लेत्रे मिपुम खुदिंगमक थबक सुनबा ओइबनिना अदुना आई हयेंगदगी थंगनबा खुल असिदा इनाक यामना खुनबा मी अमा लei हाय उ करबार तवे हाय मागी थबक सुबा चटके सेनसु थबक लोइबगा पी अदुना आई हयेंगदगी चलगे को पाबा कोइमा मपा अमुना नंगबु ngamगद्राने थौबा नंगदी कनामतगसु खंगना थिनबसु नते ममा बिनाना चलुनुदा थौबा स्वाइदा अफंगबा खरा सुरगा लोइरे इमासु खरा फंगलिसिदि चटकनुदा बाबा इमा आई लाकनिना पाव हाइख्रबने पाबगी नाबसिसु नोंमु नोंमुगी सुम हेंजले आइना स्वाइदा अफंग अफंगबा सुरगा लेबसिनदि याररोय आइसु स्वाइदगी हेंदना सुम लेबदो अदुसु पामदे इमा इचाना हाइरिबसिसु चुमे होइदा नुपानी नापांगल फरिङैदा लौसिंसु लैजनबा चलुरो यामना वादोय ओइरगना हेक हलओ अस करिनो थौबगी मपा नंगना हाइरिबदुबो चाउजबगी वाने इचासे अंगांगने आइते तलिको अदुबो थौबना हाइमनबदगी ममासु यारमी थौबा अयुक्ता ngana हौगतुना युमगी थबक इंखांग लोइसिलमी ममाना चाक ngana थोंबीदुना मबुक थन्ना चारगा थौबा थंगनबा खुलदा थबक सुबा चलमी खुलदुगी अहल कयासो थबक सुबा यावरमी थौबना मयामदगी अंगांग इयोय ओइरमी खुल अदुदगी खरा चटलगा लेबा चिंजाव अमदा कादुना उ अचौ अचौबा यालमी उ सिंगदु युमबुदुना कोनुंगताना पुखतुना निंगथौगी मनाय सिंगदा पीदुना करबार तौरमी थौबा नुंगतिगी चटपना चयोल अमा फाजिलकले मयामदगी माना हेना कन्बा हेनबना माना उशु यालमी अवामनसु माना हेना फंगलमी उ यानमिनरिबा मिसिंग अदुना थौबगी उ यामदु उबदा इश थौबा नंगबु सुवा का वादब्रो अखोय मी अहुम मरीना यानबदगी नथंतना यानबना हेनबुगुम तौरिने नोंगमता वाइसु हाइगनदिनी नंगसे करिगी वादने याम्बा आइसु वारिबनिने अदुबु खरा हेना यानबसिना खरा हेना सेन फंगदोरिबने अदो ngasiगidi लोइना होंथबदि ngamlaroi hayengana laklaga होंथरगे याम्बा hayengdi lakanu thौबा hayengdi nomaijingni फत्ते अदुना लाकनु को आइखोइसु कनामता लाओय कइगिनो याम्बा याम्बा खैना hayengdi lakanu फत्ते हाबिरिसिबो hayeng लाक्ट्रबदि उयामसे कनाना होंथखिने आइदि सेन यामना दरकार ओय अदुना लाक्तबा यादे याम्बा याम्बा होय लाक्ट्रसु आइदि लाकनी थौबा नंगसिदि अंगांग ओइबदा नतना मफम मसिगी वारिसु कया खंगलमलोय मफम असे नोमाइजिंग खुदिंगी हेलोय मयांगी सानाफमनी अदुना कनामता चंगनदि मफम असिदा नोमाइजिंग नुमितने मफम असिदा चटखिबा मी अमता युमदा हलकपा यावनादे हलकपा तारबसुने
ngautrang phaidrang oina phaba ngamdana leinari hojiksu adunani aikoina hairibase nangna lake hairasu hayengi mathangdo aduda oina lau ko thoba asomna ching adudagi kumtharaktuna yumbu adudagi awamal launaba yumda halaknarami thauba yum yoroktuna iru maithajaraga chagi sing chaduna potharami hayeng sibu chatsira chakumsira ngasai hariba mayamdubu achumbu oirjalo natraga ai laktanaba moina haijilira asi khanduna wakhal tawna tawna tumtharami thauba mamana haudorai mikap tholakpada nongalamle ngasidi mamana chak ising loiduna thiraga thambirami thauba mai mitaduna chak chana chana chasira chatkumsira haina amu khali chak tokpaga hera nupanabu asi haiduna laina tamba ama lakcharasani chatlage haiduna loishinduna chatlami chingkhong yore kanasu laknaramde jiba panba ama phausu uramde thaubuso haipet khanjanana karami aduga magi u yanpham paifam yoduna chingthaba horami nungsasu yamna sabaga mathantaga oibana thauba itan talami ngaihak hontharamlaga ngaihak pothage haiduna magi khudai phidu thaduna ujau amagi makhada potharami pothana thauba tumthakre thaubana tumthakibaga itha thajadana heloi taretu chingduna koi pai paina sanarami heloi taretu gi iton tonbi aduna thaubana ujau amagi makhada tumbada urami atombi aduna thauba ubaga mitpham hongdana thauba gi phajaraba saban nushiraba masak aduda ngauduna mitkuptana yenglami mache singduda hairamde adubu mache singdo taibang miyoi bagi manam phangbudagi thiduna atombi gi manakta laklami atombi mache lakpudo uramde thaubuda ngauringai mache singduna thauba urami is onthokna phajakreda masigi taibang mi asidia matam kuirabagi tungda ngasidi sananaba ama phangedana heloi atombi aduna iche mayam madi ai khaktagine noi ataiga sanaruranu e karino atombi nangna hairiduna mayam pundane sanagadabani hodorao nupa se jingnung manung sida koi pu puduna phattaba tinkang bizaduna ngauduna chakhibado kuire ukidaba aduna ngasidi aikhoi punna pena sanaradabani yaro ichese madi aina hana urakpane aduna ai khaktana sanage noidi taibang mi mayam ama angawba semduna sanakrabane aduna simadi ai khaktagine chalo noi ate mafama topa amada atombiga mache singa yamna kanna khatnarami adubo mache khwaidagi ahal aduna atombigi ningai asauba khangbanina taptharami aduga moitaro atopa mafam amada chatkhirami atombi haraubuna loire thaubugi manak nakna changduna pena yengjarami asuk phajaba taibang miyoibase aikhogi marakta karigi tilamdrino heloi atombi aduna ucheki makhol saduna thaububu haudoklami aduga ujauda lotuna yenglami thauba mikap thoklaktuna karinone hojiki uchek makholduba onthokna nusina khongida amukta butadrine kari uchepu oirjano as ising jisu khaurangmana loire ithanda oibaira yam tallida ngaside adubu matam sidi thengjalani ai sasat khonthanaba tawge heloi atombina ising khaurangba adu ubada thaubana makhada u chingthaba kumlingaida phajaba chaphu amada luraba laija ising pekthana haptuna thamlami aduga lumduna yengjai thaubana amuk karakpada chaphuda niknik launa yauriba ising adu urami thauba inganga e karaidagi ising yauba chaphuno ngasai khaidi ude haina adubu ising adu ubada hena khaurangbudi phaurami thauba ngarang mayamba singduna hairibadu chumdauribara haina so machinda soli adubu khaurangbana loiriba thaubana asuk yamna khauranglaba ising asibu thoaba lakjarani haiduna chaphu adu thakatuna garagara launa thakchili ing launa haubana so loirami ising adu loina thakpadu ubada heloi atombi adu yamna haraujarami thaubana ising adu thakpa loibaga asomna lawraklami haukre pukkase pungpen hikpele
कनानाबु थम्बिरमनिनो लाई ओइरसु मी ओइरसु थौबगी खौरांबसे कोखनबगीदमक्ता नंगिसु निंगबु थुंजबो ओइरोहे थौबगी वादु ताबदा हेलोय अतोंबी अदु थौबगी ममांग थोक्तुना अइनने हाइना हाइनिंगलमी हराउना अदुबु माना हेलोय थौबना ताइबंगमी मतौ करमना थौबबु मागी ओइसिगे हाइना खलमी करिगुंबा अइसे हेलोयनि खंख्रबदी अमुक हन्ना मफम असिदा लाक्लरोय हाइना सु पाखलमी थौबना उयाम सिंग अदु अमुक होंथबा हौरमी थौबना अमा होंथबदगी हेलोय अतोंबिना मागी शक्तिदगी अनि होंथरमी थौबदी करिसु खंगलमदे अदुबु याम थोना जरा जरा लोइसिलकपा अदुदा थौबा हाइफेटि चिंगनै कोक लै लैदुनसु येंगलमी अदुबु कनासु उरमदे थौबना मागी मतेंग असि कनानोमददी पांगले खंगलमी ताइबंगमीबु ओइरसु लाइबु ओइरसु कनानोने अमुक्ता अइगी मांगदु थोपिरो मसक खंजहोगेदना अइसु लोइरे हन्नबा तौरगे असुमना थौबा कुमथरई हेलोय अतोंबिसु तुमिन तुमिन निनेजरई थौबा चिंखोंग यौरे अदुगा तुंग हन्ने येंगलमी अदुगा हलकलमी हेलोय अतोंबिना अमु उचेकी मखोल सादुना खोंगलकलमी यामना नुंसीना अदु ताबदा थौबा लेप्तुना ngaihak tarami onthokna nusikreda masigi uchi gaside thauba halaklami heloi atombi aduso lapna yengduna lehore thauba gi mapa nongma gi hakchang ngamdaba sonba henjilaklami thauba phanglakpa sen khara duna maiba maibitana duna yenglabasu phaba kaubusu leiramde sensu konaramde thauba mapa gi anabane mama gi awaba mataudune yengba ngamlamde थौबना मागी थबक सुरीबा मपु अदुदा मपा लायेंगनबा खरा हाना सेन पीनबा हाइजखि अदुबु थबक तौद्रबदी पीबा फरक तागनी उ मयामसे कोनुंगदा पुरगा योलबा मतुंगदा सेल फंगलकपा अदुना नोइदा आइना अमु पीबनी हाइना खुमलखि थौबना फरे अदु ओइरबदी उजाव मयाम अमा यालगे हाइना खलमी मपा लायेंगनबा थौबा उ यानबा चिंगदा कारकलमी अतै मिसिंग अदुगा उ यानबा हौरमी सोमदना हेलोय अतोंबी अदु हानदी नोमाइजिंग नुमित नत्तना मचे सिंग नत्तना चिंगदुदा थोक्तबनी ngasiदी मचे सिंगदा हाइरमदना थौबगी मनाकदा हेलोय अतोंबी अदु लाक्लमी अदुगा थौबबु तुमिन्ना कना उहंदना येंजरमी थौबगी माइथोंगदा अवाबा तौफम खंगदबा ममी मपांगल फुदोकना यालिबा उ हेलोय अतोंबी अदुना कैदौरबनो हाइना नुंगाइतबसु पोक्लमी मनाकदा चंगदुना हंगबसु यादा करी तौसिगे हाइना खंदुना उपाय थिरमी उ यालिबा मयामदो पोथानबगी मतम यौदुना पोथानरमी अदुबु थौबदी पोथारमदे उ यानमिन्नबा मीसिंग अदुना थौबा ngayak पोथागिसि लाउने अदुगा अमु यानसिने मतम याम लैरिने मयामदगी नंगना मयामसु यालिबने लाउने हे ngayak पोथासि अदुगा अवा अना वरी ngahak सासे ओहोय यामबा आई उसे मतंग तुबलमखिगे थौबना उजाव अमा मतंग तुबलमलगा मरक्तुदा चंगलक्तुना पोथारमी हेलोय अतोंबिसु मोइना पोथारिबा मफम अदुदा नकना थौबबु येंजदुना वारी तारी थौबगी हानगा मानदबा मतौ अदुदा मीसिंग अदुना कैदौबा यावरगे हाइना हंगी थौबा मागे अवाबा वारीसिंग अदु लिरमी मीसिंग अदुना अदु ओइरबदी सेन यामना पाइदबा यारोय अदुगा कोनुंगदा अफबा माइबा लई मोइगी मनाक्ता पुरबदी सोइदना फगनी हाइना ताक्लमी थौबा हेना मथा सारमी कराइदगी सेना कोनुंगदा पुदौरिबनो इपाबु हाइदुना खलमी मयामदु उ यानबा अमुक हौरमी अदुबु थौबदी फमदुना लैख्रे मथा साबा हेनबना मागी मतौदु हेलोय अतोंबिदु यामना नुंसीबा नुंगाइतबा फौरमी मतम थेंजलक्लदुना मयामदु युम हन्नबा तौरमी अदुबु थौबा हौजिकसु फमदुना लैरी मीसिंग अदुना थौबदा हन्नबा हाइरमी नुमित चंगद्रिङैदा हलहौरसि नुमित चंगख्रबदी फत्ते हाइना अदुबु थौबना मयाम कुमथबिरमलो हाइना लेहौई मयाम हन्नख्रे थौबदी लेहौरी हेलोय अतोंबिना नुंसीबो उचेक मखोल सादुना इसै सकपा हौरई उचेक मखोल अदु हेक ताबगा थौबा फुक हौगतुना कोयेंग येंगी थौबगी माइथोंगदा तारंबा अवाबा पुंबा मिकुप खरगी कोकपगुम तौख्रे नुमित मयुम चंख्रे अदुबु थौबा हौजिकसु चिंगदुदा हेलोय अतोंबिगी नुंसीबो उचेकी मखोल अदु तादुना लैरी थौबा मिकुप खरा वखल अमदा ताउदुना लैरबसु ममसिलक्ले हाइबदु खंगलक्लमी इश मतमसिदी याम थेंगलेना
ꯑꯩꯗꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯎꯆꯦꯛꯀꯤ ꯃꯈꯣꯜꯗ ꯉꯥꯎꯔꯤꯉꯩꯗ ꯏꯄꯥꯒ ꯏꯃꯥꯒꯗꯨ ꯑꯩ ꯉꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯂꯅꯤꯅꯦ ꯑꯩ ꯍꯟꯅꯕ ꯇꯧꯔꯒꯦ ꯊꯧꯕꯅ ꯍꯟꯅꯕ ꯇꯧꯕꯗꯨ ꯎꯕꯗ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯗꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯔꯝꯗꯦ ꯊꯧꯕꯅ ꯆꯤꯡꯗꯒꯤ ꯀꯨꯝꯊꯈꯤꯕ ꯑꯗꯨ ꯇꯥꯟꯅꯗꯨꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯎꯆꯦꯛꯀꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗ ꯈꯣꯡꯂꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯆꯤꯡꯈꯣꯡ ꯌꯧꯔꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯏꯁꯩ ꯁꯛꯄ ꯂꯦꯞꯇꯦ ꯊꯧꯕꯅ ꯀꯔꯤ ꯎꯆꯦꯛꯅꯣꯅꯦ ꯑꯩꯒꯤ ꯏꯇꯨꯡ ꯀꯣꯏꯏꯟ ꯏꯟꯅꯗꯨꯅ ꯑꯩꯒꯤ ꯑꯋꯥꯕ ꯀꯥꯎꯍꯜꯂꯤꯕ ꯎꯆꯦꯛ ꯑꯁꯤꯕꯨ ꯍꯥꯏꯅ ꯈꯜꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯆꯤꯡꯈꯣꯡꯗ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯔꯕ ꯎꯆꯦꯛ ꯅꯁꯛꯁꯨ ꯎꯗꯦ ꯅꯪꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯔꯕ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯁꯤ ꯅꯠꯇꯅ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯊꯦꯡꯂꯦ ꯑꯩ ꯑꯃꯨꯛ ꯍꯜꯂꯒꯦ ꯍꯌꯦꯡ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯛꯄꯗ ꯅꯪꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗꯣ ꯇꯥꯗꯨꯅ ꯄꯣꯊꯥꯖꯒꯦꯀꯣ ꯑꯗꯨꯕꯨ ꯇꯝꯕ ꯉꯝꯗꯦ ꯍꯌꯦꯡ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯍꯩꯁꯦ ꯑꯩꯒꯤ ꯏꯄꯥ ꯌꯥꯝꯅ ꯀꯟꯅ ꯅꯥꯕꯅꯤꯅ ꯊꯧꯕ ꯃꯊ꯭ꯋꯥꯏ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯅ ꯃꯄꯤ ꯏꯔꯥ ꯆꯦꯟꯅ ꯆꯤꯡꯗꯒꯤ ꯃꯥꯏ ꯂꯩꯊꯣꯛꯈꯤꯕꯒ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯑꯗꯨ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯎꯆꯦꯛꯀꯤ ꯃꯈꯣꯜ ꯑꯣꯏ ꯂꯩꯁꯥꯕꯤ ꯑꯃ ꯑꯣꯏꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯣꯏꯅ ꯏꯄꯥꯗꯣ ꯀꯩꯁꯨ ꯇꯧꯔꯣꯏꯌꯦ ꯑꯩ ꯂꯩꯔꯤꯁꯤꯗꯤ ꯅꯪꯒꯤꯗꯃꯛ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯊꯦꯡꯂꯦ ꯍꯌꯦꯡ ꯉꯟꯅ ꯂꯥꯛꯎꯀꯣ ꯑꯩ ꯅꯪꯕꯨ ꯉꯥꯏꯔꯝꯒꯦꯀꯣ ꯀꯔꯤꯅꯣꯅꯦ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯗꯨꯕꯣ ꯑꯩꯕꯨ ꯃꯪꯂ ꯇꯥꯏꯕꯪꯂ ꯑꯁꯨꯝꯅ ꯊꯧꯕ ꯏꯉꯛꯉꯛꯅ ꯌꯨꯝꯗ ꯍꯜꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯁꯨ ꯃꯆꯦꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯍꯔꯥꯎ ꯍꯔꯥꯎ ꯍꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯌꯨꯝ ꯌꯧꯗꯨꯅ ꯃꯄꯥꯒꯤ ꯁꯦꯕꯥ ꯇꯧꯅ ꯃꯊꯥ ꯁꯥꯔꯝꯃꯤ ꯃꯃꯥꯁꯨ ꯇꯧꯐꯝ ꯈꯪꯗꯅ ꯀꯣꯛ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯐꯝꯂꯤ ꯁꯣꯝꯗꯅ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯃꯆꯦꯁꯤꯡ ꯈꯪꯍꯟꯗꯅ ꯁꯤꯗ ꯍꯤꯗꯥꯛ ꯂꯧꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯇꯨꯃꯤꯟꯅ ꯊꯝꯖꯤꯜꯂꯝꯃꯤ ꯍꯌꯦꯡ ꯊꯧꯕꯗ ꯄꯤꯅꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯊꯧꯕꯒꯤ ꯃꯄꯥ ꯀꯣꯅꯨꯡꯗ ꯄꯨꯍꯧꯗ꯭ꯔꯕꯗꯤ ꯉꯁꯤ ꯍꯌꯦꯡ ꯑꯁꯤꯗ ꯀꯔꯤ ꯊꯣꯛꯂꯒꯗꯕꯅꯣ ꯈꯟꯅ ꯅꯣꯡꯉꯥꯜꯂꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯆꯥꯛ ꯆꯥꯗꯈꯩ ꯃꯄꯥ ꯂꯥꯌꯦꯡꯅꯕ ꯁꯦꯟ ꯊꯤꯕ ꯊꯣꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯃꯥ ꯀꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯍꯧꯏ ꯃꯄꯥꯗꯤ ꯐꯃꯨꯡꯗ ꯂꯦꯡꯕ ꯉꯝꯗꯅ ꯍꯤꯞꯂꯤ ꯊꯧꯕꯅ ꯃꯥꯒꯤ ꯊꯕꯛ ꯁꯨꯕꯒꯤ ꯃꯄꯨꯗ ꯁꯦꯟ ꯅꯤꯔꯝꯃꯤ ꯃꯄꯥ ꯂꯥꯌꯦꯡꯂꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯑꯃꯨꯛ ꯊꯕꯛ ꯀꯟꯅ ꯁꯨꯗꯨꯅ ꯁꯤꯡꯂꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯄꯨ ꯑꯗꯨꯁꯨ ꯁꯦꯟ ꯑꯃꯠꯇ ꯂꯩꯇ꯭ꯔꯦ ꯑꯇꯩ ꯊꯕꯛ ꯁꯨꯕꯁꯤꯡꯗ ꯂꯣꯏꯅ ꯄꯤꯈ꯭ꯔꯦ ꯅꯪꯒꯤꯗꯤ ꯉꯔꯥꯡꯒꯤꯒ ꯉꯁꯤꯒꯤꯒ ꯄꯤꯔꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯄꯤꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯉꯁꯤꯗꯤ ꯎ ꯈꯔ ꯆꯤꯡꯊꯔꯝꯃꯨ ꯀꯣꯅꯨꯡꯗ ꯄꯨꯒꯗꯕꯅꯤ ꯌꯥꯔꯒꯗꯤ ꯅꯪꯒꯤ ꯄꯥꯕꯁꯨ ꯍꯌꯦꯡ ꯍꯥꯡꯆꯤꯠ ꯑꯁꯤꯗ ꯄꯨꯕ ꯌꯥꯕ꯭ꯔꯥ ꯌꯦꯡꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯎꯄꯥꯏ ꯂꯩꯇ ꯆꯤꯡꯗ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯆꯤꯡ ꯌꯧꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯂꯗꯨꯅ ꯊꯕꯛ ꯁꯨꯕ ꯍꯧꯔꯝꯃꯤ ꯉꯟꯅ ꯂꯥꯛꯄꯅ ꯃꯤ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯥꯛꯅꯔꯝꯗ꯭ꯔꯤ ꯊꯧꯕ ꯎ ꯌꯥꯟꯕ ꯃꯈꯣꯜ ꯇꯥꯕꯗ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯁꯤꯗ ꯍꯤꯗꯥꯛ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯔꯥꯎꯅ ꯊꯧꯕꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯊꯧꯕꯅ ꯃꯥꯏꯊꯣꯡꯗ ꯃꯩꯁꯥ ꯂꯥꯡꯗꯨꯅ ꯆꯥꯛ ꯆꯥꯔꯛꯇꯕꯒꯤ ꯋꯥꯔꯕ ꯍꯛꯆꯥꯡ ꯑꯗꯨꯒ ꯎ ꯌꯥꯜꯂꯝꯕ ꯑꯗꯨ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯎꯔꯝꯃꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯎꯆꯦꯛꯀꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗ ꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗ ꯈꯣꯡꯗꯨꯅ ꯂꯛꯅꯔꯝꯃꯤ ꯊꯧꯕꯕꯨ ꯃꯤꯀꯨꯞ ꯈꯔꯗ ꯑꯣꯏꯔꯕꯁꯨ ꯋꯥꯕ ꯐꯔꯕꯗꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯊꯧꯕ ꯎꯆꯦꯛꯀꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯗꯨ ꯍꯦꯛ ꯇꯥꯕꯒ ꯎ ꯌꯥꯟꯕ ꯃꯈꯣꯜ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯀꯣꯌꯦꯡ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯔꯕ ꯎꯆꯦꯛ ꯅꯪꯕꯨ ꯀꯔꯝꯕ ꯂꯥꯏꯅ ꯑꯣꯟꯕ ꯎꯆꯦꯛꯅꯣ ꯅꯁꯛꯁꯨ ꯎꯗꯦ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗꯣ ꯅꯠꯇꯅ ꯑꯩꯒꯤ ꯑꯋꯥꯕꯁꯦ ꯎꯕꯤꯔꯕꯗꯤ ꯑꯃꯨꯛꯇ ꯑꯩꯒꯤ ꯃꯥꯡꯗ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯣ ꯍꯌꯦꯡ ꯍꯥꯏꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯗꯒꯤ ꯅꯪꯒꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯁꯨ ꯇꯥꯕ ꯐꯪꯂꯔꯣꯏꯗꯕꯅꯤꯅ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯑꯗꯨꯅ ꯊꯧꯕꯒꯤ ꯋꯥꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯁ꯭ꯋꯥꯏ ꯂꯥꯎꯏ ꯏꯄꯥ ꯄꯥꯈꯠꯂꯝꯃꯤ ꯑꯃꯨꯛ ꯎꯕ ꯐꯪꯂꯔꯣꯏꯗ꯭ꯔꯥ ꯑꯩꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯐꯪꯂꯔꯣꯏꯗ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯅ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯑꯗꯨꯅ ꯊꯧꯕꯒꯤ ꯃꯥꯡꯗ ꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯂꯦꯞꯂꯔꯦ ꯊꯧꯕ ꯄꯨꯡꯉꯛ ꯉꯛꯈ꯭ꯔꯦ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯒ ꯊꯧꯕꯒ ꯃꯤꯠ ꯀꯨꯞꯇꯅ ꯌꯦꯡꯅꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯍꯌꯦꯡꯗꯒꯤ ꯑꯃꯨꯛ ꯑꯩꯒꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯇꯥꯕ ꯐꯪꯂꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯗꯤ ꯀꯔꯤ ꯑꯋꯥꯕ ꯈꯨꯗꯣꯡꯆꯥꯗꯕ ꯂꯩꯕꯒꯤꯅꯣ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯑꯩ ꯃꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯖꯒꯦ ꯅꯪꯕꯨ ꯀꯅꯥꯅꯣ ꯅꯪꯒꯤ ꯁꯛꯇꯝ ꯅꯪꯒꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯇꯅ ꯅꯤꯡꯊꯤꯖꯩ ꯐꯖꯩ ꯅꯪꯕꯨ ꯇꯥꯏꯕꯪ ꯃꯤꯔꯥ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯂꯥꯏꯔꯥ ꯑꯗꯨꯒ ꯅꯪꯅ ꯑꯩꯒꯤ ꯀꯔꯤ ꯃꯇꯦꯡꯕꯨ ꯄꯥꯡꯕ ꯉꯝꯗꯧꯔꯤꯕꯅꯣ ꯑꯩ ꯀꯅꯥꯅꯣ ꯍꯥꯏꯕ ꯀꯣꯟꯅ ꯇꯥꯛꯆꯒꯦ ꯁꯣꯝꯒꯤ ꯃꯥꯏꯊꯣꯡꯗ ꯇꯥꯔꯤꯕ ꯑꯋꯥꯕꯗꯣ ꯍꯥꯟꯅ ꯑꯃꯨꯛꯇ ꯍꯥꯏꯕꯤꯌꯨ ꯊꯧꯕꯅ ꯃꯥꯒꯤ ꯃꯄꯥꯒꯤ ꯑꯅꯥꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯋꯥꯔꯤ ꯇꯝꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯄꯨꯟꯁꯤ ꯋꯥꯔꯤꯕꯨꯁꯨ ꯇꯥꯅꯤꯡꯉꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯤꯍꯜꯂꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯊꯋꯥꯏ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯍꯦꯟꯃꯟꯈꯤꯕꯅ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯗ ꯋꯥꯔꯤ ꯂꯤꯔꯝꯕꯗ ꯃꯥꯒꯤ ꯋꯥꯔꯤ ꯇꯥꯕꯗ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯑꯗꯨ ꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯍꯦꯟꯅ ꯐꯥꯎꯔꯝꯃꯤ ꯊꯧꯕꯅ ꯋꯥꯔꯤ ꯄꯨꯝꯕ ꯂꯤꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯕꯨ ꯀꯅꯥꯅꯣ ꯍꯥꯏꯅ ꯍꯪꯂꯝꯃꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯑꯗꯨꯅ ꯊꯧꯕꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯄꯥꯝꯖꯕꯅ ꯃꯍꯥꯛ ꯑꯗꯨ ꯀꯅꯥꯅꯣ ꯍꯥꯏꯅ ꯊꯧꯕꯗ ꯇꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯃꯁꯥ ꯃꯊꯟꯇ ꯑꯩꯁꯤꯕꯨ ꯍꯦꯂꯣꯏꯅ ꯆꯦꯟꯕ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯖꯥꯠꯂꯥ ꯍꯥꯏꯅ ꯄꯥꯈꯠꯂꯝꯃꯤ ꯑꯃꯗꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯗ ꯁꯥꯎꯔꯝꯃꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ
ꯊꯧꯕꯅ ꯈꯜꯂꯤꯕꯗꯨ ꯈꯪꯕꯗꯒꯤ ꯊꯦꯝꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯊꯧꯕꯗ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯕꯗꯨ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯂꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯊꯥꯖꯔꯝꯗꯦ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯃꯥꯕꯨ ꯐꯪꯅꯕ ꯐꯥꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯈꯟꯈ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯁꯥꯎꯕꯁꯨ ꯍꯜꯂꯝꯗꯦ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯀꯔꯤ ꯇꯧꯔꯒ ꯊꯥꯖꯍꯟꯒꯗꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯅ ꯈꯜꯂꯝꯃꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯐꯔꯦ ꯅꯪꯅ ꯊꯥꯖꯗ꯭ꯔꯕꯅꯤꯅ ꯑꯩ ꯅꯪꯒꯤ ꯏꯄꯥꯒꯤ ꯑꯅꯥꯕꯗꯣ ꯐꯍꯜꯂꯒꯦ ꯃꯁꯥꯁꯨ ꯍꯥꯟꯅꯒꯨꯝꯅ ꯀꯜꯍꯜꯂꯒꯦ ꯏꯃꯥꯒꯤ ꯑꯋꯥꯕꯗꯨꯁꯨ ꯑꯗꯨꯒ ꯅꯪꯅ ꯄꯥꯝꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯁꯨ ꯑꯩꯅ ꯍꯥꯟꯅ ꯐꯪꯍꯟꯒꯅꯤ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯕꯗꯤ ꯅꯪ ꯑꯩꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯁꯦ ꯊꯥꯖꯒꯗ꯭ꯔꯥ ꯑꯩꯕꯨ ꯅꯪꯒꯤ ꯑꯣꯏꯍꯟꯕ ꯉꯝꯒꯗ꯭ꯔꯥ ꯊꯧꯕ ꯃꯄꯥꯒꯤ ꯑꯅꯥꯕ ꯄꯨꯝꯕ ꯐꯍꯜꯂꯅꯤ ꯍꯥꯟꯅꯒꯨꯝꯅ ꯀꯜꯍꯟꯒꯅꯤ ꯃꯃꯥꯒꯤ ꯑꯋꯥꯕ ꯄꯨꯝꯕ ꯀꯣꯛꯍꯟꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯛꯄ ꯑꯗꯨꯗ ꯌꯥꯝꯅ ꯍꯔꯥꯎꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯊꯧꯕꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯅꯪꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯗꯨꯅ ꯍꯦꯛ ꯆꯨꯝꯂꯕ ꯉꯝꯂꯕꯗꯤ ꯑꯩꯁꯨ ꯋꯥꯁꯛꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯤ ꯂꯥꯏ ꯑꯣꯏꯔꯕꯁꯨ ꯃꯤ ꯑꯣꯏꯔꯕꯁꯨ ꯅꯪꯕꯨ ꯊꯃꯣꯏ ꯁꯦꯡꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯒꯦ ꯄꯨꯟꯁꯤꯁꯤꯃꯒꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯑꯗꯨ ꯌꯥꯝꯅ ꯍꯔꯥꯎꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯊꯧꯕꯗ ꯁꯤꯗ ꯍꯤꯗꯥꯛ ꯑꯗꯨ ꯄꯤꯔꯝꯃꯤ ꯃꯃꯥꯒꯤ ꯑꯍꯜ ꯑꯣꯏꯔꯕ ꯂꯥꯏꯔꯕ ꯁꯣꯛꯆꯤꯜꯂꯕ ꯐꯤꯕꯝ ꯑꯗꯨ ꯐꯅꯕ ꯍꯤꯗꯥꯛꯁꯨ ꯄꯤꯔꯝꯃꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯊꯧꯕꯗ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯍꯤꯗꯥꯛꯁꯤꯅ ꯏꯄꯥꯒ ꯏꯃꯥꯒ ꯐꯕ ꯊꯣꯛꯂꯕꯗꯤ ꯅꯪ ꯑꯩꯒꯤ ꯏꯅꯥꯛꯇ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯛꯎꯀꯣ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯂꯥꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯊꯥꯖꯕ ꯄꯤꯔꯝꯂꯒ ꯆꯤꯡꯗꯒꯤ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯏ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯁꯨ ꯎꯆꯦꯛꯀꯤ ꯃꯈꯣꯜꯗ ꯊꯧꯕꯒꯤ ꯇꯨꯡ ꯏꯟꯅꯗꯨꯅ ꯏꯁꯩ ꯁꯛꯅ ꯁꯛꯅ ꯈꯣꯡꯗꯨꯅ ꯂꯩꯍꯧꯏ ꯊꯧꯕꯅ ꯌꯨꯝ ꯌꯧꯔꯛꯇꯨꯅ ꯍꯔꯥꯎ ꯍꯔꯥꯎ ꯃꯄꯥꯒ ꯃꯃꯥꯒ ꯀꯧꯗꯨꯅ ꯊꯣꯡꯒꯥꯜꯗꯒꯤ ꯆꯦꯟꯁꯤꯜꯂꯛꯏ ꯃꯃꯥꯗꯨ ꯏꯄꯥ ꯄꯥꯈꯠꯅ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯏ ꯀꯩꯗꯧꯔꯤ ꯏꯆꯥ ꯊꯧꯕ ꯅꯪꯕꯨ ꯆꯥꯛꯁꯨ ꯃꯔꯨ ꯑꯃ ꯐꯥꯎꯕ ꯆꯥꯈꯤꯗꯕꯅꯤꯅꯦ ꯅꯪꯕꯣ ꯏꯃꯥ ꯂꯥꯛꯑꯣ ꯏꯃꯨꯡꯗ ꯆꯪꯁꯦ ꯉꯁꯤꯗꯒꯤꯗꯤ ꯄꯥꯕ ꯅꯥꯕꯁꯨ ꯐꯔꯗꯕꯅꯤ ꯍꯥꯟꯅꯒꯨꯝꯅ ꯀꯜꯂꯗꯕꯅꯤ ꯏꯃꯥꯒꯤꯁꯨ ꯉꯁꯤꯗꯒꯤꯗꯤ ꯋꯥꯕ ꯐꯔꯗꯕꯅꯤ ꯀꯔꯤꯅꯣꯅꯦ ꯅꯪꯅ ꯉꯥꯡꯂꯤꯕꯁꯤꯡꯗꯨꯕꯣ ꯅꯃꯥꯗꯤ ꯒ꯭ꯌꯥꯟꯒ ꯑꯃꯠꯇ ꯇꯥꯗ꯭ꯔꯦ ꯆꯥꯛꯁꯦ ꯍꯥꯟꯅ ꯆꯥꯛꯀꯣꯅꯦ ꯊꯧꯕ ꯅꯪꯕꯣ ꯊꯧꯕ ꯃꯃꯥꯒꯤ ꯃꯈꯨꯠ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯏꯃꯨꯡꯗ ꯆꯪꯂꯛꯏ ꯃꯄꯥꯒꯤ ꯃꯅꯥꯛ ꯑꯗꯨꯗ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯄꯤꯔꯛꯄ ꯁꯤꯗ ꯍꯤꯗꯥꯛ ꯑꯗꯨ ꯃꯄꯥꯕꯨ ꯃꯌꯥ ꯀꯥꯍꯟꯗꯨꯅ ꯄꯤꯊꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯃꯥꯕꯨꯁꯨ ꯄꯤꯊꯛꯂꯝꯃꯤ ꯊꯛꯄ ꯂꯣꯏꯕꯒ ꯃꯤꯀꯨꯞ ꯈꯔꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯃꯄꯥꯗꯨ ꯅꯥꯕ ꯐꯗꯨꯅ ꯐꯃꯨꯡꯗꯒꯤ ꯃꯁꯥ ꯀꯟꯅ ꯍꯧꯒꯠꯂꯛꯂꯝꯃꯤ ꯃꯃꯥꯁꯨ ꯐꯤꯕꯝ ꯁꯣꯛꯅ ꯂꯩꯔꯝꯕ ꯑꯗꯨ ꯂꯣꯏꯅ ꯐꯗꯨꯅ ꯃꯁꯛ ꯃꯇꯧ ꯐꯖꯔꯝꯃꯤ ꯃꯄꯥ ꯃꯃꯥ ꯑꯗꯨ ꯄꯨꯡꯉꯛ ꯉꯛꯈ꯭ꯔꯦ ꯊꯧꯕꯁꯨ ꯍꯔꯥꯎꯕꯅ ꯂꯣꯏꯈ꯭ꯔꯦ ꯃꯣꯏ ꯑꯍꯨꯝ ꯍꯔꯥꯎꯕꯅꯁꯨ ꯀꯞꯃꯤꯟꯅꯔꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯃꯄꯥꯒ ꯃꯃꯥꯒꯗ ꯍꯤꯗꯥꯛꯇꯨꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯋꯥꯔꯤ ꯄꯨꯝꯕ ꯇꯝꯂꯝꯗꯦ ꯊꯧꯕ ꯃꯄꯥꯒ ꯃꯃꯥꯒ ꯍꯔꯥꯎꯅ ꯆꯥꯛ ꯆꯥꯃꯤꯟꯅꯔꯒ ꯊꯧꯕ ꯍꯥꯏꯅꯈꯤꯕ ꯋꯥꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ ꯊꯧꯕꯅ ꯆꯤꯡ ꯌꯧꯔꯛꯄꯗ ꯎ ꯌꯥꯟꯃꯤꯟꯅꯕ ꯃꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯌꯨꯝ ꯍꯜꯂꯛꯄꯒꯤ ꯃꯇꯝ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ ꯊꯧꯕ ꯎꯕꯗ ꯀꯗꯥꯏꯗꯅꯣ ꯊꯧꯕ ꯅꯪꯅ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯛꯏꯁꯤꯅ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯌꯨꯝꯕꯨꯅ ꯉꯟꯅ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯅꯕ ꯍꯥꯏꯔꯛꯄꯅꯤꯅꯦ ꯍꯣꯏ ꯏꯌꯥꯝꯕꯁꯤꯡ ꯑꯩꯁꯨ ꯍꯜꯂꯗꯕꯅꯤ ꯏꯌꯥꯝꯕ ꯍꯣꯏꯅ ꯍꯟꯕꯤꯔꯝꯃꯣ ꯊꯧꯕ ꯌꯥꯝ ꯍꯔꯥꯎꯅ ꯆꯤꯡ ꯀꯥꯈꯤ ꯃꯤꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯁꯨ ꯊꯧꯕꯒꯤ ꯍꯥꯟꯅꯒꯤ ꯃꯥꯟꯅꯗꯕ ꯃꯇꯧ ꯑꯗꯨꯗ ꯏꯉꯛ ꯉꯛꯅ ꯍꯟꯈꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯊꯧꯕ ꯂꯥꯛꯄ ꯉꯥꯏꯔꯝꯂꯤ ꯊꯧꯕ ꯎꯕꯗ ꯌꯥꯝꯅ ꯍꯔꯥꯎꯅ ꯊꯧꯕꯕꯨ ꯌꯦꯡꯖꯩ ꯊꯧꯕꯁꯨ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯍꯔꯥꯎꯅ ꯂꯩꯔꯝꯕꯗꯨ ꯎꯕꯗ ꯅꯣꯛꯆꯩ ꯑꯗꯨꯒ ꯊꯧꯕꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯍꯥꯏꯅꯈꯤꯕ ꯋꯥꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯑꯩ ꯅꯪꯒꯤ ꯅꯅꯥꯛꯇ ꯂꯥꯛꯂꯦ ꯑꯩꯒꯤ ꯏꯄꯥ ꯅꯥꯕ ꯐꯔꯦ ꯍꯥꯟꯅꯗꯒꯤꯁꯨ ꯍꯦꯟꯅ ꯀꯟꯕ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯦ ꯑꯩꯒꯤ ꯏꯃꯥꯒꯤꯁꯨ ꯑꯋꯥꯕ ꯎꯈꯤꯗ꯭ꯔꯦ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯑꯩꯁꯦ ꯅꯪꯒꯤ ꯑꯣꯏꯔꯦ ꯅꯪ ꯀꯔꯤ ꯈꯜꯂꯤꯒꯦ ꯑꯩꯒꯤ ꯅꯤꯡꯕꯗꯤ ꯊꯨꯡꯂꯦ ꯅꯪꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯁꯨ ꯐꯪꯂꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯪꯅ ꯇꯥꯏꯕꯪ ꯃꯤꯅꯤ ꯑꯩꯅ ꯍꯦꯂꯣꯏꯅꯤ ꯑꯩꯅ ꯅꯪꯒꯤ ꯅꯇꯨꯡ ꯏꯟꯅꯗꯨꯅ ꯌꯨꯝꯗ ꯂꯩꯕꯁꯨ ꯌꯥꯔꯣꯏ ꯅꯪꯅ ꯑꯩꯒꯤ ꯇꯨꯡ ꯏꯟꯅꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯄꯁꯨ ꯌꯥꯔꯣꯏ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯩ ꯅꯪꯕꯨꯗꯤ ꯑꯩꯒꯤ ꯑꯣꯏꯕ ꯄꯥꯝꯃꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯑꯗꯨ ꯃꯊ꯭ꯋꯥꯏ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯃꯇꯧ ꯑꯗꯨꯗ ꯊꯧꯕꯁꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯝꯗꯦ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯆꯤꯡꯈꯣꯡꯁꯤꯗ ꯊꯧꯕꯒꯤ ꯐꯖꯔꯕ ꯌꯨꯝ ꯑꯃ ꯁꯥꯔꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯕꯗꯤ ꯃꯕꯥꯅꯤ ꯄꯨꯟꯁꯤ ꯆꯨꯞꯄ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯕ ꯐꯪꯂꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯒꯤ ꯋꯥꯗꯨ ꯊꯧꯕꯁꯨ ꯌꯥꯔꯝꯃꯤ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯅ ꯊꯧꯕꯕꯨ ꯆꯐꯨ ꯑꯃ ꯄꯤꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯆꯐꯨ ꯑꯁꯤꯗ ꯌꯨम साबदा चंगदबा सेन खुदिंग यावबनी मयामगी मांगददी नंगना साबा ओइना उहनबियु युम सिदी चयोल अनि असिदा फजरबा युम आइना सारगे हाइना असमना मबानी यानादुना काइनारमी नोंगानबगा थौबसो चफु अदुदगी लौथोकलिङै लोइबा नाइदबा सेन यामदु लौथोक्तुना नुंथिलदना माना साबा हौरमी नुंदांगदना हेलोय अतोंबिना मागी मयादगी सारमी चिंग अदुदा कनासु थबक सुबा लाकपा ngamlamde जीव पानबा फावबा चिंग असिदा लाकपा किनरमी हेलोय अतोंबिना किहन खंगहनबा कया तौबदगी असमना चयोल अनि सुरकपददी युम अदु साबा लोइरमी
ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯀꯣꯅꯨꯡꯗꯒꯤꯁꯨ ꯍꯦꯟꯅ ꯐꯖꯔꯝꯃꯤ꯫ ꯊꯧꯕꯒꯤ ꯊꯥꯖꯗꯕ ꯃꯇꯧ ꯀꯌꯥ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯀꯥꯏꯒꯤ ꯃꯤꯁꯤꯡ ꯑꯇꯣꯞꯄ ꯃꯤꯑꯣꯏ ꯀꯌꯥꯅꯁꯨ ꯊꯧꯕꯒꯤ ꯃꯔꯝꯗ ꯖꯥꯠ ꯀꯌꯥ ꯍꯥꯏꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯕꯨꯠ ꯁꯥꯟꯅꯕ ꯃꯤꯅꯤ, ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯅꯤ ꯍꯥꯏꯅꯁꯨ ꯍꯥꯏꯅꯔꯝꯃꯤ꯫ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯊꯧꯕ ꯃꯄꯥꯒ ꯃꯃꯥꯒ ꯄꯨꯔꯛꯇꯨꯅ ꯌꯨꯝ ꯑꯗꯨꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯅ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤꯒ ꯂꯩꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯈꯔ ꯂꯩꯔꯒ ꯊꯧꯕꯅ ꯃꯄꯥꯒ ꯃꯃꯥꯒꯗ ꯍꯦꯂꯣꯏ ꯑꯇꯣꯝꯕꯤ ꯃꯕꯥꯅꯤꯒꯤ ꯋꯥꯔꯤꯁꯨ ꯂꯤꯔꯝꯃꯤ, ꯑꯗꯨꯒ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯌꯥꯏꯐꯅ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯔꯝꯃꯤ꯫